जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन एक अनपढ़ यूट्यूबर, जेन हा ओकर चैनल म लगभग 10 से 12 वीडियो करण किरण के ऊपर बना के इतना ज़्यादा ओह रोस्ट करे के कोशिश भी करिस और ऐसे ऐसे शब्द के यूज करत हे ओह, बहुत ही ज़्यादा आपत्तिजनक। हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा, परंपरा, कल्चर, हर चीज ला ओह तार तार करत हवय। और साथ ही साथ ओह अपन मन म ऐसा सोचत हे कि मैं सब जानथों पूरे छत्तीसगढ़ी सिनेमा के बारे म, मोर अलावा और कोई भी नहीं जानय। और हाँ, वो बार बार जो फ्रीलांस मीडिया है, जेमन छोटे छोटे इन्फ्लुएंसर है, जेमन 1000, 2000, 5000 से लेकर लाखों तक सब्सक्राइबर है, ओ मन ला कोई प्रोड्यूसर, कोई डायरेक्टर अगर मूवी के प्रमोशन देथे, त ओ मन ला वो कहत हवय कि चाटुकार पत्रकार है, बिके हुए पत्रकार है, ये सब ऐसे ऐसे शब्द के यूज करत हवय। त भाई, मैं तोला बताना चाहूँ कि ओमन जितना भी यूट्यूबर है, ओमन तै खुद यूट्यूब करत हस अभी, तोला खुद पता होही कितना यूट्यूब एडसेंस से पैसा जनरेट होथे। 10,000, 15,000 म अभी के डेट म 1 डॉलर मिलत हवय। त भाई, अपन जीवन यापन, घर चलाए ला जो है एकदम हर चीज ला छोड़ दे, अउ कोई काम नहीं करत, सिर्फ यूट्यूब म काम करत हे, तो अपन रोजी रोटी के लिए कुछ ना कुछ प्रचार के साधन तो करही ना। और जो प्रचार करही, वो ओकर बारे म अच्छा ही बताही भाई, बुरा बोलही त ओला पैसा थोड़ी न दिही, ओला पैसा थोड़ी न मिलही प्रमोशन के। सेकंड चीज, वो ह पता नहीं एक एजेंट के तौर पर छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी जो फिल्म इंडस्ट्री है और छत्तीसगढ़ के जो कलाकार हवे, ओमन ला कंटिन्यू वो ह डिफेम करे के कोशिश करत हवे। जानो मानो ओला कोई बैकअप देत हवे और बिना बैकअप सपोर्ट के वो ह इतना कुछ तो नहीं बोल सके। ओला ओकर पीछे कोई ना कोई हवे जो ओला फंड करत हवे, फंडिंग देत हे, और वो ह कंटिन्यूअसली ककरो कैरेक्टर के ऊपर बार बार बोलत हवे। जैसे अभी किरण चौहान के एक वीडियो ऐसे 1-1.5 घंटा पहले अभी आए हे, जे ह बहुत ज्यादा मानसिक यातना से गुजरत हवे, ओला उतना वो ह डिफेम करे के कोशिश करे, कोशिश नहीं भाई, वो कर दिए। ओकर ऊपर वो ह लगभग मार्च से वीडियो बनात आत हवे। अभी किरण चौहान के पूरा वीडियो आप मन देखा एक बार पहले। आज मैं आप मन के बीच में एकर लिए आए हूँ, काबर कि आज मोर दिल ह बहुत ज़्यादा दुखे हे, ठेस पहुँचे हे। काबर? आप मन देखो। काबर मोर जिंदगी ला ऐसे बर्बाद करत हे मन? मैं तो एमन ला जानों भी नहीं, फिर काबर मोर इज्जत ला ऐसे उछालत हे? एक गरीब छत्तीसगढ़िया के बेटी हूँ, तेकर लिए अतना सस्ता हो गे हे का मोर जीवन हा, मोर इज्जत हा, जे मन ऐसे बदनाम करत हे मोला, ऐसे लिख के डालत हे? कब आए हे मोर पिक्चर? 4 अप्रैल के। एमन वीडियो कब डाले हे? पहले से एमन ला पता रहिस का कि फिल्म म का होने वाला हे, का नहीं हे? फिर कैसे पता चल गिस एमन ला कि फिल्म म किस हे, शादी हे, रोमांस हे? देखे तो नहीं हे ना, काबर कि एमन पहले वीडियो डाले हे। अब फिल्म हमन के आहे 4 अप्रैल के, त कैसे एमन ला पता हे ये चीज हा? कैसे एमन जज कर दिन? ये गलत बात हे ना। काकरो बारे में बिना सोचे समझे कुछ भी बोलना, कुछ भी गलत इल्जाम लगाना, एक बार पहले सोच लो कि आप मन सही बोलत हो, सही हो कि नहीं हो। मोर इज्जत ला आप मन ऐसे उछालत हो, एक गरीब घर के, एक छत्तीसगढ़िया के बेटी हूँ, तेकर लिए मोर कोई इज्जत नहीं रहे का? मैं बड़े पर्दा में दिखूं, ऐसे कोई इज्जत नहीं है का मोर? कल के डेट में मोला कोई नया घर में जाना पड़ही, काकरो बहू बेटी बनहूं मैं, तो मोर का इज्जत रही? मोर जिंदगी ला आप मन बर्बाद करत हो। यहाँ तक ये भी बोल के पूरा सब तरफ फैला दे हा कि 4 अप्रैल के फिल्म हमन के नहीं लगे हे, जबकि 4 अप्रैल के हमन के फिल्म लगे हे, अभी भी लगे हे। जगह से हमन के पोस्टर हटात हे, फाड़त हे, काबर? छोटे कलाकार हन तेकर लिए। गांव गांव में जाके डांस करत रहेन, आप ही मन तो पसंद करे हा। एल्बम करे हन, आप ही मन पसंद करे हा। और अभी फिल्म बनाए हन, ये चीज ला देख के ही बनाए हन हमन कि आप मन ला ये चीज बड़े पर्दा में दिखाई। और परंपरा के बात करथे तो का मैं पारंपरिक गीत नहीं करे हूँ? का मैं पंथी सॉन्ग नहीं करूँ? का मैं जस गीत नहीं करूँ? का मैं सुआ गीत नहीं करूँ? मोला सब गीत पसंद हे, मैं सब गीत में आगे बढ़ना चाहत हूँ, लेकिन आप मन सिर्फ एक चीज ला ही देखो तो ये गलत बात है ना। काकरो बारे में गलत बोले से पहले एक बार जानना चाहिए कि सही में हे का, सच का है, झूठ का है। काकरो भी बारे में ऐसी गलत अफवाह फैलाना, ये गलत बात है। आप मन से विनती करत हूँ, ऐसे मत करो, मोर इज्जत ला ऐसे मत उछालो। मैं भी आप ही मन के घर गांव के बेटी हूँ। बाहर के हीरो हीरोइन मन आथे, ओमन ला तो आप मन सपोर्ट करथो, तो मैं तो आप मन के घरेच के लइका हूँ, मोला काबर सपोर्ट नहीं करत हो आप मन? मोला भी आप मन के सपोर्ट के जरूरत है, मोला भी सपोर्ट करो। बस मैं अतना ही बोलहूँ कि काकरो बारे में भी बोले से पहले, पहले जान लो ओकर बारे में कि का हे, का नहीं हे, का सही हे, का गलत हे, ओकर बाद ही बोलो। एकर से लाइफ खराब होथे, बर्बाद होथे। अब मैं एक लड़की हूँ, एक लड़की के बारे में बोले से पहले आप मन ला 10 बार सोचना चाहिए। मोर जिंदगी आप मन बर्बाद करत हो, ये बहुत गलत बात है, ये आप मन सही नहीं करत हो। बस आप मन से मैं विनती करत हूँ, हाथ जोड़ के विनती करत हूँ, ऐसे मत करो। एक बार अगर आप मन ला ऐसे लगथे कि ऐसे सीन है, ये सीन है, वो सीन है, तो प्रूफ करके दिखाओ कि ऐसे है। फिल्म ला देखो तब तो जानहू ना आप मन। पहले से ही कैसे जान डारो आप मन कि ऐसे ऐसे है, और कुछ भी बोल के डाल दे आप मन, गलत बात है ना ये। आज मोर दिल अब बहुत ज्यादा दुखे, तब मोला बोलना पड़िस। मैं तो बस अपन काम में ध्यान देत रहेन, अपन करियर में ध्यान देत रहेन, लेकिन आज मोला मजबूरन बोलना पड़िस, काबर कि बात मोर इज्जत में आ गिस हे। बस आप मन से विनती करत हूँ, मत करो ऐसे, मोर इज्जत ला बर्बाद मत करो, मत उछालो मोर इज्जत ला। एकर ले ज्यादा कुछ नहीं बोल सकूँ। हाँ, तो जैसे कि संगवारी हो, आप मन किरण चौहान के देखा, कितना ज्यादा परेशान हवे किरण चौहान हा। ये जो रोस्टर, दो तीन रोस्टर हवे, जेमा सबसे पहले ये हमारा व्लॉग करके रहिस हे, जेन हा अभी नाम ला चेंज कर दे हे, अजय नेताम ऑफिशियल करके एकर नाम हवे। ये लड़का हा पता नहीं छत्तीसगढ़िया हे कि नो हे, हर वीडियो मा हिंदी मा बात करत हे और छत्तीसगढ़ी बोली भाखा फिल्म के कंटिन्यू बुराई और ओकर गलत दुष्प्रचार करत हवे। और ये ना केवल छत्तीसगढ़ के ऑडियंस मन देखत हे, बल्कि छत्तीसगढ़ के बाहर के भी ऑडियंस देखत हवे। जो बाहर के मन देखही, ओमन तो यही सोचही ना कि ये छत्तीसगढ़ वाले मन अपने म ही आपस म लड़ाई झगड़ा होके अपने कला संस्कृति ला आगे बढ़ात नहीं है, अपने कला संस्कृति के बुराई करत हे। ये संदेश देना चाहत हस का भाई तैं हा, अजय नेताम ऑफिशियल यही नाम रहिस ना शायद, है ना? और वो खुद भी ऐसे ऐसे शब्द, ऐसे ऐसे बात के यूज करत हे, जोन एक पढ़े लिखे व्यक्ति हा ये शब्द बात ला यूज नहीं कर सके। और बहुत कुछ वो भी ब्लंडर करथे वीडियो मा, छोटे मोटे माइनर मिस्टेक होत रथे, ओला हम समझत हन, लेकिन वो हा हाथ धो के पीछे पड़ गए हे कि जोन ये, जैसे करण किरण वाला मुद्दा टॉपिक है, हाँ, ओमा मैं मानथों कि आजकल के जो जनरेशन है या पहले भी जो जनरेशन रहिस हे, वो हा भाई बहिनी के जो रिश्ता है, ओला एज अ लवर या इंटीमेट सीन करात या समथिंग ऐसे करके एक्सेप्ट नहीं कर सके। मैं खुद एक्सेप्ट नहीं कर सकूं, मैं वो चीज ला मानथों। लेकिन जो करण किरण हे, उमन ला हम बचपन से देखत हावन पूरा छत्तीसगढ़ मा कि उमन भाई बहिनी मन ही एल्बम से स्टार्ट करिन, उनके मिलियन मा गे हे भाई, मिलियन मा व्यू गे हे। तो छत्तीसगढ़ के जनता के साथ साथ बाहर के भी, पूरा देश के जनता मन के ओला प्यार मिलिस ना, है ना? प्यार मिलिस तभे तो ओमन आगे बढ़िन। अब ओमन एल्बम म उतना ज्यादा जनता पसंद करत हे बोल के ओमन एक स्टेप आगे बढ़ाइन। और रही बात कमर्शियल फिल्म और आर्ट फिल्म, ठीक है, तो छत्तीसगढ़ म आर्ट फिल्म बनाना मतलब खुद के पैर में कुल्हाड़ी मारना जैसे। जैसे बहुत गिने चुने मूवी हे जो हा आर्ट फिल्म जैसे है, कुछ संदेशात्मक मूवी, जैसे हमारा भूलन the मेज, मनोज वर्मा सर के मूवी, जो कि इंटरनेशनल अवार्ड लेके आए हुए है, ठीक है। सेकंड चीज, हमार मदार जी जो मूवी बनाइस करण खान सर, मूवी कितना ओला बैकफायर करिस, मूवी एकदम बायोग्राफी रहिसे, वो मूवी नहीं चलिस, प्रोड्यूसर मन कितना पैसा के नुकसान होए हे, ओला वही मन जानत हे। सेकंड चीज, हमर चंदा मामा करके मोहित साहू भैया, प्रोड्यूसर दिलेश साहू के मूवी आइस चंदा मामा, ओला भी जनता मन एक्सेप्ट नहीं कर पाइन, जो कल्चरल हमर हवय ते सब, है ना। सेकंड चीज, जितना कमर्शियल मूवी, चाहे सतीश जैन सर के हो, चाहे अमलेश नागेश के मूवी हो, कमर्शियल मूवी, एक तो ओमन के नाम है अमलेश नागेश के, तेकर वजह से भी जनता आथे। सेकंड चीज, कमर्शियल मूवी से ही छत्तीसगढ़ी फिल्म के जो आज अस्तित्व हवय, वो बचे हुए है कमर्शियल फिल्म के वजह से ही ना। और कोई भी प्रोड्यूसर हा कमर्शियल फिल्म में ही पैसा तभे लगाही, जबर कि ओमा से ओकर रिटर्न आ सके। आर्ट मूवी में उतना पैसा लगाए पर भाई नहीं मिला भाई। जे तैं बोलत हस ना, अजय नेताम ऑफिशियल, बार बार तैं बोलत हस ना कि काबर लव स्टोरी ये वो बनाथे। भाई, तैं जानत नहीं सर, अभी के आए हवस, जो प्रोड्यूसर जिगरा चाहिए पैसा लगाए बा आर्ट मूवी में, है ना। और रही बात है कंटिन्यूअसली हमर जो छत्तीसगढ़ी सिनेमा हवय ओकर बारे में बहुत ज्यादा अनाप शनाप आपत्तिजनक शब्द के यूज करना, बार बार तैं एक कम्युनिटी जैसे फ्रीलांस मीडिया के कम्युनिटी हवय, जितना यूट्यूबर हमर भाई बहिनी हवय जो मन कोई मूवी के प्रचार करथे, ओ मन ल तैं हा डिफेम करत हस कि यह बिके हुए पत्रकार ए, है ना। तो और का बोलथे, एमन पैसा लेके आगे पीछे घूमथे। अरे भाई, अगर प्रचार करे बर मिलत है पैसा, त काबर नहीं करही भाई? ओमन के घर चलत हे, ओकर से दू रोटी ओमन के घर म आथे। तोर जैसे थोड़ी ना भाई, बड़े घर के या जो भी तैं हवस। पहले तो यही क्लियर नहीं है कि तैं छत्तीसगढ़िया हवस के नो हस। तैं तो एक एजेंट के रूप में काम करत हस, छत्तीसगढ़ के जो सिनेमा परंपरा हवे, ओला तैं बार बार, बार बार तैं ओकर बुराई करत हस, डिफेम करत हवस। तो तोला डेफिनेटली करण किरण के साथ साथ जितना तैं हा सोशल मीडिया इन्फ्लुएंसर मन ला तैं हा ये जो शब्द के यूज करे, ओकर लिए तोला माफी मांगना चाहिए, है ना। और मैं ये नहीं बोलत हूँ कि तैं वीडियो ला डिलीट कर या समथिंग, हाइड कर दे। हमन भारत देश में रथन, सबला आजादी है, स्वतंत्रता के अधिकार है, फ्रीडम ऑफ स्पीच है, तैं बिल्कुल बोल, लेकिन अपन शब्द में थोड़ा कंट्रोल रख भाई। तैं का बोलत हवस तेला देख, है ना। और बहुत बड़े ज्ञानी की तरह अपन आप ला प्रेजेंट करके, अभी तोर व्यू आत है तो कंटिन्यू धाय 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 तैं 10-12 ठा वीडियो करण किरण के ऊपर तैं निकाल दिए, है ना। हालांकि तैं व्यू पात हवस, लेकिन तोर व्यू के वजह से वो लड़की जो किरण चौहान 22 साल के है, वो कल के डेट में शादी होके दूसरे घर जाही, ठीक है, तो ओकर दिल दिमाग, ओकर फैमिली के ऊपर का बीतत होही तोर वीडियो के वजह से, कितना परेशान हवय, तेकर बारे में भी थोड़ा सोच, समझत हस? कितना ज्यादा तैं डिफेम करत हवस ओमन ला, एक बार सोच एकर बारे में। और अगर तोला लगिस कि तैं कुछ गलत करेस, तो डेफिनेटली भाई तोला सोशल मीडिया के सामने आके माफी मांगना है, है ना। और इतना ज्यादा तैं छत्तीसगढ़ी भाखा बोली के बारे में बोलत हस, तो छत्तीसगढ़ी में वीडियो बना के तैं बोल, है ना। हिंदी में बोल के तैं खुदे यहाँ अगर छत्तीसगढ़ में हवस हो, तो हिंदी में बोल के अपन छत्तीसगढ़ के ही तैं जो भाखा बोली है, ओकर बुराई करत हवस करके। अब भाई प्रोड्यूसर डायरेक्टर मन इतना पैसा लगा के मेहनत करके 500 आदमी वो फिल्म के पीछे काम करके ओमन के रोजी रोटी चलिस हे, अब ओमन पिक्चर बना डारे हवय। हाँ, वो डायरेक्टर प्रोड्यूसर ला भी पता है कि ये थोड़ा एडजस्ट नहीं कर पाते यहाँ जनता मन, है ना, वो चीज ओमन भी समझत हे, हमन भी समझत हन। लेकिन भाई तैं बहुत ज्यादा हद ला पार कर देत हवस। ये चीज के बारे में थोड़ा सोच और सोच समझ के बोल। और तोला जहाँ पास लगत है ना कि तैं लगत है का तैं डेफिनेटली गलत बोले हवस, गलत करे हवस, तैं करण किरण से डेफिनेटली तोला माफी मांगना चाहिए। साथ साथ जो यूट्यूबर इन्फ्लुएंसर कम्युनिटी है, ओमन ला तैं इतना कुछ बोल दिए हस, ओकर बारे में भी तोला माफी मांगना चाहिए। है ना। और संगवारी हो, अगर आप, मैं जानत हूँ कि मैं भी गलत हो सकत हूँ, त ऐसे नहीं है कि मोइच ला तुमन सपोर्ट करा, ये वो नहीं, आप मन ला जो सही लगत है वो करा, ठीक है, लेकिन एकर बारे में थोड़ा सोचा जो मैं बोले। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।